हाँ तो हम लेके आ गइनी लघु उत्तरीय प्रश्न जवन की बहुत ही इम्पोर्टेंट बात बनी 30 गो बहुत ही ज़्यादा इम्पोर्टेंट। तो इससे इस सेशन के पूरा देखी आप। तो चलिए एक क्वेश्चन के पढ़ी जा। क्वेश्चन बा यह नाटक में जोक केकरा के कहल गइल बा, यानी जोक जवन नाटक बा एक के नाटक कह सकली जा या एकांकी भी कह सकली जा। चली तो यह नाटक में जमींदार आ 18 तरह के शोषण करे वाले लोग के जोक कहल गइल बा। यानी हम बतैले रही कि जोक राजा महाराजा जमींदार ये सब जितना किसानन के शोषण करता उस सब लोग के जोक कहले बाड़े। कवना बात के फिकिर किसान के परेशान कैले बा। तो शुरू में जब हमने के जोक नाटक पढ़म जी तो ई आई किसान अपना जिए खाए खातिर चिंता बारे, काहे से कि वो लोग के जमींदार के जितना टैक्स देते रहो उनका पास कुछ बचते न रहे खाए के, यही से उनका लोग के खाए पिए के चिंता सतावत रहे। आगे बा आदमी के देह में कितना खून होला, तो आदमी के देह में अनुमान तो 9 सेर खून होला। जमींदार लोग कैसे आदमी के शोषण करत रहे, तो जमींदार लोग तरह तरह के कर वसूल करके आ बेगारी मतलब बिना पैसा के काम करा के आदमी के शोषण करत रहे। नाटक कला दृष्टि से जोक के परीक्षण करी। नाटक के या किसी चीज़ का भी परीक्षण करे का मतलब एमे कमी का बा, एकर प्लस पॉइंट का बा, एकर निगेटिव पॉइंट का बा, ये सब जाने के पड़ेला। तो सभीक्षक सभे के मत से जोक रंगमंच के अनुकूल नहीं खे, यानी कि रंगमंच के अनुकूल नहीं खे मतलब कि ये एकरा के रंगमंच पर देखावल कोनो खास बात ना हुई। नाटक का अधिकांश हिस्सा में बतियावे में बीतता, ये नाटक में आधा से ज़्यादा हिस्सा बतियावे में बीत जाता। जेवना में बातचीत विचारोत्तेजक बा, बाकी नाटकीयता में कमी ठनकता, ए से दर्शक में ऊब पैदा हुई। हाँ ये तो बात बा, कैसे कि अगर हमने के मूवी देखी जा अगर उसमें अलग अलग के सीन ना दिखाई ओकरा में तो खाली एक ही जगह के सीन दिखाई के दो लोगों के बीच, 4 लोगों के बीच, 3 लोगों के बीच खाली बातचीत दिखाई तो ऊब पैदा होकर करी। तो इससे इनमें थोड़ा कमी आ गई बा ए नाटक में। आगे बढ़ी राहुल संस्कृतायन के भोजपुरी सेवा पर प्रकाश डाले के मतलब कि का कहनी भोजपुरी खातिर उ बतावे के बाद। तो राहुल संस्कृतायन भोजपुरी के महान उन्नायक रही। ठीक, उन्नायक मतलब आगे बढ़ावे में कारीगर रही। ठीक, वहाँ के भोजपुरी के आगे बढ़ावे में बढ़न भूमिका अदा कैले बानी। वहाँ के भोजपुरी साहित्य सृजन कैला के संगे संगे भोजपुरी सम्मेलन में भी जुड़ल रहत रही। आज़ादी के पहले अपना देश के सामाजिक स्थिति कैसन रहे? आज़ादी से पहले अपना देश के सामाजिक स्थिति विषमता मूलक रहे। जमींदारन के माध्यम से अंग्रेज किसान मजदूर के शोषण करत रहस। माई के मरे के बेरा कुंती के उम्र कितना रहे? तो माई के मरे के बेरा कुंती के उम्र 9 बरिस रहे। ये मछली कहानी के हो गई। चलिए सौतेली माई कुंती के शादी काहे ना होके देश? तो सौतेली माई कुंती के ब्याह ऐसे ना होके देश कि ओकरा ससुरा चल गईला पर हमारा बाल बच्चन के सेवा आ घर के काम काज केहू ना करी। कुंती के बाबूजी के कौन बीमारी हो गई? तो कुंती के बाबूजी के दम्मा के बीमारी हो गई रहे। कुंती के चरित्र चित्रण कर एक कहानी में कुंती के दृश्य का बा उहे देखावे के बा। तो कुंती के जीवन दुख से भरल बा। भय भावुत महतारी के तरह कष्ट देलो पर भी उ कैसहू दिन काट रहल बाड़ी। ये उनका चरित्र चित्रण बा। मनोवैज्ञानिक दृष्टि से मछली कहानी की समीक्षा करी। मछली कहानी मनोवैज्ञानिक दृष्टि से पागन आ कथा के विकास भइल बा। बियाह लायक भइला पर उठे वाला मनोधावन के एह में सजीव चित्रण बा। चल ताल के पानी में गोल लटका के बैठल कुंती के कैसन अनुभव होत रहे? तो ताल के पानी में गोल लटका के बैठल कुंती के नीक लागत रहे। बुझात रहे कि गोर के अंगुलियन में पानी के लहर रेशम के डोर लेखा अझुरा के जात रहे आ सुपली में रह के कनकनी उठत रहे जे बुदबुदी बन के हाड़ में फैल जात रहे। ठीक, उदय नारायण तिवारी के परिचय अपना साथी विद्वान लोग से करावत चटर्जी साहब का कहले। तो उदय नारायण तिवारी के परिचय अपना विद्वान साथी लोग से करावत समय चटर्जी साहब कहले कि आज के दिन बड़ा खुशी के बा। हम बहुत दिन से एगो भोजपुरी चेला के टोह में रह लिया
से तू आजू मिल गईल। ठीक, तो टू मतलब होखेला कि फेरा में रहली ह, उनका खोज में रहली ह। ठीक, डॉक्टर चटर्जी कहवा के भोजपुरी के व्याकरण लिखे के सलाह तिवारी जी के दिहनी। तो डॉक्टर चटर्जी जो रही तो बलिया के भोजपुरी व्याकरण लिखे के सलाह तिवारी जी के दिहनी। तिवारी डॉक्टर उदय नारायण तिवारी के शोध प्रबंध के विषय का रहे। डॉक्टर उदय नारायण तिवारी शोध प्रबंध के विषय भोजपुरी के उत्पत्ति आ विकास रहे। ठीक, डॉक्टर सुनीति कुमार चटर्जी का डिलीट के शोध प्रबंधक विषय का रहे। तो डॉक्टर सुनीति कुमार चटर्जी जो रही उस डिलीट के शोध प्रबंध के विषय में ओरिजिन एंड डेवलपमेंट ऑफ बंगाली लैंग्वेज के रहे। ठीक है, सुनीति बाबू के देखते डेनिसन राज के मिजाज काहे गरम हो गई। तो डेनिसन राज कोलकाता के अरबी मदरसा के प्रिंसिपल रहले। ठीक है, तो 1905 में बंग भंग के बाद ओजवा के राजनीतिक स्थिति बड़ा खराब हो गई रहे। बंगाली आ अंग्रेज लोग में तना तनी हो गई आ बम चले लागल। ये सब देख के डेनिसन वापस लंदन चल गए। सुनीति बाबू के जब वो देखले तो इस सब उनका याद पड़ गई, ऐसे उनका मिजाज गर्म हो गई। जलखई के 3 गो पर्यायवाची शब्द बताई। तो जलखई के 3 गो पर्यायवाची शब्द पनपिया, कलेवा, खरमिठाव होला। ठीक है, सुनीति कुमार बाबू गिरियर्सन के कौना सिद्धांत के खंडन पर अपना शोध प्रबंध कैले बाणे। सुनीति कुमार बाबू गिरियर्सन के भाषा सिद्धांत के खंडन पर अपना शोध प्रबंध कैले बाणे। बाकी ये बात के गिरियर्सन बुरा रखन मन ले आ खुशी से उनकर शोध प्रबंध के भूमिका लिख देले बाणे। सुनीति कुमार बाबू का करे लंदन गईनी। सुनीति कुमार बाबू शोध करे लंदन गई रही। गिरियर्सन के पोसल सुगा का बोलत रहे। तो गिरियर्सन के पोसल सुगा राम नाम बोल मनवा, राम नाम बोल कहत रहे। गिरियर्सन कौना बात में अपना के बिहारी मानस। गिरियर्सन रोज दही चिवड़ा खास, यही से वो अपने आप के बिहारी मानत रहन। भोजपुरिया लोग कैसे दही जमावेला। भोजपुरिया लोग सुनाहल कहतरी में दही जमावेला। बटरेल रसेल के अनुसार साहित्य संस्कृति कौना 3 चीज से बनेला। तो बटरेल रसेल के अनुसार साहित्य संस्कृति के निर्माण प्यार के पुकार, ज्ञान के खोज आ सकल जीवन धरियन के प्रति संवेदना से होला। प्यार के पुकार से साहित्य बनेला, ज्ञान के खाल से दर्शन आ विज्ञान, आ संवेदना से दोनों के संगम से संस्कृति बनेला। लेखक पर कौना कविता से सबसे बेसी असर पड़ल बा। रघुवीर नारायण के लिखल कविता बटोहिया पर सबसे बेसी असर पड़ल बा। रामलाल दुआरा पर चुपचाप बैठल का करत रहले। रामलाल चुपचाप दुआरा पर बैठल सड़क के ओर ताकत रहले, यानी निहारत रहले। रामलाल का करत रहले। रामलाल एगो शिक्षक रहले। रामलाल के जान के बचौले रहे। रामलाल के जान प्रीतिया बचौले रहे। रामलाल के बदली काहे जल्दी जल्दी हो जाते रहे। तो रामलाल के बदली केवनो दंड आ गलती के वजह से ना होते रहे, बल्कि उनका ईमानदारी आ काम के महत्व समझले के वजह से होते रहे। जहाँ कौनो खतरनाक बात लड़ के वहाँ उनकर बदली कर दिया जाते रहे। तो ये 30 को VVI क्वेश्चन रहला, तो परीक्षा में जरूर आई। यही से इसके याद कर ली और जुड़ा रहे खातिर चैनल को सब्सक्राइब कर ली।